नमस्ते प्रणाम। तो चलिए हम लोग के एगो सोहर सुनावे जा रहा बानी। अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब करब जा, कमेंट करके बताइब जा कि कैसन लगल आ हम लोग के आगे बढ़ाई जा। तो हम तोहे पूछिले कौशल्या रानी अवरु सुमित्रा रानी अवरु के कैया रानी होए रानी कवन बरत तू हो कैलो कि राम के जनम भइले सुंदर फलवा पावेलो आतना बचन रानी सुनेली सुनहु न पावेली होए लालना मनहि मुसुकैली त सखी से अरज करे भूखनी में बर होए कादसी दो आदसी की पारन होए सखिया अनेम से करिले एतवारत सुंदर फलवा पाइले राम के जनम भइले ए सखियाई हे रे बरत हम कइनी त राम कोखी जनमेले बाँझिन नैया छूटी गइले हो।